लेकिन भाव लगल। आज दुनिया के कोने कोने में आदि शक्ति भवानी माई चंडिका रूपी अवतार दुर्गा का पूजा हो रहल बा। पंडाल लगा के लोग आवाहन करत हुवन, भक्ति भजन करत हुवन। केहू मन से करत बा, केहू मन तन धन से करत बा, आ केहू तो उजिया गइल बा कि कहिया खत्म होई रे, ई नवरात्र कहिया खत्म होई, कहिया हुना के मछरी आई, कहिया बनी या कहिया रेताई। कितना लोग परेशान हो गइल हो। कुछ लोग कहता कि जाए तो भैया इतना दिन बीन गइल, 2 दिन औरी बस भरा लो। भाव बा कैसे? जब जब धरती पर भारी होला, जब जब धरती पर भारी होला, जुर्म अत्याचार होला हो। जब जब धरती पर भारी होला, जुर्म अत्याचार होला हो। हे भगवती राउर धन्य अवतार होला, दुष्ट के संहार होला हो। धन्य अवतार होला, दुष्ट के संहार होला हो। जब जब धरती पर भारी होला, जुर्म अत्याचार होला हो। भैया साइड हो जाइए। अंदर जुर्म अत्याचार होला हो। जब जब धरती पर भारी होला, जुर्म अत्याचार होला हो। ए भगवती राउर धन्य अवतार होला, दुष्ट के संहार होला हो। दुष्ट के संहार होला हो। महिषासुरन महिषी सूर्याभिमानी, कैले रहल देवतन की नकिया में पानी। बतावल जाला महिषी सुवन और महिषासुर मिल करके तमाम देवतन के मारे बदे खेदियावे लगलन, पुकियावे लगलन। इंद्रदेव इंद्रासन छोड़ दिहलन, ब्रह्मदेव ब्रह्मलोक छोड़ दिहलन। सगरी देवता तराई तराई करत हुन, सब लोग अपन जान बचाई बचाई भागत बा। सब लोग इकट्ठा भइल और सब देवता इकट्ठा होकर के लोग विचार बनावता। लोग सोचत बा का चारी ओर भारी हाहाकार होला, दुखवाया पार होला हो। ए भगवती राउर, ए भगवती राउर धन्य अवतार होला, जगऊ जियार होला हो। धन्य अवतार होला, जगऊ जियार होला हो। और 100 रुपया दे करके सम्मान किया गया।
सम्मानित बिक्की बाबा के ओर से कोटि कोटि प्रणाम है। सब लोगों के लगी है। वाह सगरी देवता परेशान हो गईलन, सब लोग हार गई। महिषी सुवन महिषासुर के मारे खातिर अब देवतन के पास न बल है न बुद्धि है। जे जहे लुकाइल बाते तहे लुकाइल बा, योजना बनावल गईल है। भाव बा कैसे? हारी गईल ब्रह्मा विष्णु जंग में महेश हो। छूटल तरासन रहे छुप के नरेश हो। असुरन का पूरा जय जयकार होला, तू खवाया पार होला हो। असुरन का पूरा जय जयकार होला, जिया बेकरार होला हो। ए भगवती राउर धन्य अवतार होला, जगऊ जियार होला हो। ब्रह्मा विष्णु महेश भी हार गईलन। भगवान भोले दानी शिवदानी आसन मार के बैठ गईलन और भोले दानी आवाहन कैलन ह। पूजा कैलो, भक्ति कैलो के कर तेरी देव आदि शक्ति का पूजनिया। भैली परिकट दुख हरनी भवनिया। रूपवा अनेक चमत्कार होला, शक्ति के दीदार होला हो। रूपवा अनेक चमत्कार होला, शक्ति के दीदार होला हो। ए भगवती राउर धन्य अवतार होला, जगहु जियार होला हो। जगहु जियार होला हो। सब देवता मिल करके आवाहन कैलन आदि शक्ति भवानी माई चंडिका रूपी अवतार दुर्गा के। और जब आदि शक्ति भवानी माई चंडिका रूपी अवतार दुर्गा प्रकट भइली है तो हाथ में अस्त्र शस्त्र है ना। महिषी सुवन महिषा सूर जैसा राक्षस से लड़े खातिर हमारी पल्ले कुछ है ना है। सगरी देवता खड़ा भइल, सब लोग सपोर्ट में खड़ा भइल और सब लोग समझावता। बारी बारी से आपन आपन हथियार लेके लोग आगे बढ़ गए। भइल है और सम्मानित बड़का भैया बबलू भैया के ओर से पावन आशीर्वाद कोटि कोटि प्रणाम हो। गदा चतुरानन चक्र किए हारी पावन, सब लोग जुटल बा हो भैया। हनुमान जी अइला, पहुंच गइला, आई गदा थमा देल। 8 भुजा और 8 भुजा में एक एक हथियार। हनुमान जी कहला कि हमारी लगे ही गदवे हो, इहे ले ले। एक हाथे में गदा पकड़ ली। भगवान कन्हैया अइला, कहला कि हे देवी हमारी लगे ये सुदर्शन चक्र हो, एक अंगुरी में विराजमान हो गई। शिवदानी अइला आगे बढ़ के कहला कि हमारी लगे ये त्रिशूल और डमरू हो। इहो अपन हथियार थमौला है कैसे?
चतुरानन चक्र दिए हारी पावन। त्रिशूल माई के थमावे भूत भावन। असुरन के खबर वही बार होला, जंग बरियार होला हो। हथियार दिलन और सब देवता कोर हो गईलन। बस आदि शक्ति भवानी माई चंडिका रूपी अवतार दुर्गा का वाहन करत हवन, वंदन करत हवन, पूजन करत हवन। रणभूमि में माई आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार लड़ रहल बाड़ी। महिषासुर महिषासुर अभिमानी के और रणभूमि में मारल चाहत बाड़ी। भाव बा कैसे? त्रिशूल छतिया में भोकली मयरिया, चक्र चलाई काटी लिहली मौरिया। और ये सादर पुरस्कार संदीप टेंट हाउस ग्राम कपरियाडे। आप भी प्रधान पद के भावी उम्मीदवार हैं। ये आपके द्वारा 101 रुपया दे करके सम्मान किया गया। चंदन में कोटि कोटि प्रणाम सब लोगन के पौलक की आशीर्वाद का कामना। आज हम प्रचार करत ही तू लोगन का कहियो हमानों का प्रचार करे को हुई। हमानो माइक दियल जाई, मन से दियल जाई। हमानो को भाई लोग प्रचार कर दिया। आज ना वही समय हो। कैसे? त्रिशूल छतिया में भोकली मयरिया, चक्र चलाई काटी लिहली मौरिया। चारों ओर माई के पुकार होला, पूजा सत्कार होला हो। चारों ओर माई के पुकार होला, पूजा सत्कार होला हो। ए भगवती राउर धन्य अवतार होला, जग उजियार होला हो। जग उजियार होला हो। वही शिवदानी भोलेदानी का त्रिशूल छाती में भोग करके महिषासुर महिषासुर जैसा राक्षस के मार गिरौली। भगवान कन्हैया का चक्र चला करके गर्दन काट लिहली। जितना राक्षस रणभूमि में अलन सबकर गर्दन काटत बाड़ी, खून पियत बाड़ी। एक ही आवाज लगावत बाड़ी, मुझे मुंड माला दो, मुझे खून दो, मुझे मुंड माला दो, मुझे रक्त दो, मुझे मुंड माला दो। आज आदि शक्ति भवानी कार्य रूप तब अनेक रूप धैली। मैहर विंध्याचल बॉम्बे कलकत्ता पूजली। और हमारे बड़े भाई वार्ड नंबर 21 के भावी प्रत्याशी जिला पंचायत सदस्य सर्वेश कुमार यादव पूर्व प्रमुख बड़गांव के धरती से ये हजारों रुपए का पुरस्कार कोटि कोटि प्रणाम सब लोगों के पौलगी। कहल जाला शक्ति एक बार रूप अनेक बार। कलकत्ता में काली बन के बम्बा में
बम्बई में बम्बा देवी बन के पूजैली, विंध्याचल में विंध्यवासिनी बन के पूजैली, गांव में काली और शीतला बन सप्ती माई बन के पूजैली। भाव बा कैसे? कार्य रूप तब अनेक रूप धैली, हर विंध्याचल बॉम्बे कलकत्ता पूजैली। अरे संतोष मीनाक्षी पावन दरबारी होला, अरे प्यारी एक तारी होला हो ए भगवती राउर, अरे धन्य अवतारी होला, हई जगऊ जियारी होला हो ए भगवती राउर, धन्य अवतारी होला, जगऊ जियारी होला हो, धन्य अवतारी होला। और हमारे बड़े भैया सुधाकर यादव जी की ओर से फूल के 1000 दल कुंजों में गूथा गया हार और 500 रुपया कोटि कोटि प्रणाम हो।